रेखा। हाँ माँ। एकली लाग रही बेटी, सविता नै ठा ले रे। ए माँ, सारी हाण एकली नहीं करया करूँ, आज के किमे नई बात सै? अर ऊँ भी सविता तो नई नई सै। बेबे, नई सै ना, बेबे वा तो बाळकी रहेगी, ठाओगी ना अर काम के लगाओगी, जिद किमे ज्ञान आओगा। देख माँ, मन्नै तो सै काम करण की आदत, मैं तो देख ठाऊँ कोन्या, अर जब मैं ठाऊँगी तो अगली नै बुरा भी लागेगा, क्योंकि मैं बराबरणी सूं। यो शुभ काम ताम करो तो ठीक लागे। रेखा, किसी बात करण लाग रही है बेटी, तू उसकी भाण बरोबर सै, अर मैं एक सासू सूं, अर सासू, वा ए बात सै, बहू के कमरे में जाते अच्छी ना लाग्या करे। बहू के कमरे में मत ना जा माँ, आज तो सुती रहण दे, उठ ले ना जब समझा दिए उसनै या बात। हाँ, या बात। मेरे तै यो काम ना करवाओ माँ, काल नै फेर मुँह सुजाओगी। मैं ना चाहती भाई, मैं तो अपणी भाण की ढाळ राखणा चाहूँ हूँ। मुँह सुजाण आली बात ए कोनी। न्यू कह बेबे, शाम नै टेम तै सो जा, सवेरे टेम तै उठै। क्यों? नई नई बहू सै, कोई बाहर भीतर की आ जा, मुँह देखण नै चाले, फलाणे बेटे की बहू का मुँह देख के आवांगे। अर न्यू कह तू सुत्ती ए कोनी उठै, सवेरे उठ के नहाया धोई करया कर न्यू कह। कोई बात कोनी, तू न्यू बता, मेरे आगै किमे घस्सै सै, मेरे तै बता दे के काम करणा, ले मैं कर दूँ। हाँ, सारी उम्र तैं ए करी जाइए। ओ माँ, जब के बात हो रही सै, तू भी खामखा गरम हो रही है। अच्छा ठीक सै, कर ले, मैं तो है ना घेर में तै आई थी, चाट वाट धर के आई सूं। हाँ तो कोई बात कोनी ना, मैं पाछै करूंगी, पहले तेरे ती चा प्याऊंगी, आजा। आए। आजा, आजा। तो तेरी ताई भरपाई ना आंदी, ना रोक ली, न्यू लिए। कितने दिन हो गए ब्याह नै, अर आड़ै घर में कति बांध कर राख राखी हूँ, जणू तै जानवर हूँ मैं कोई। घुमा के ल्याओगे कि ना ल्याओ किते? स्याणी, तन्नै बेरा है ना, इतना ब्योंत कित सै म्हारा, कित घुमा के ल्याऊं तन्नै? थारा तो ब्योंत क्याहें का भी कोनी, एक टाइम रोटी खवाण का ही ब्योंत ना होगा थारा तो, भूखी रह लूं फेर? न्यू क्यां तै बोलण लाग रही है तू? भूखी कौन राखै तन्नै? मेरे माँ बाप के एक थी मैं, अर न्यू हाथां पै राखी हूँ कति, अर खुली हांडी अर खुला खाया है। बेशक उनका ब्योंत ना हो, फेर भी अपणे ब्योंत तै ऊपर करके दिया करते मेरे तै। अर थारे जद तै आई हूँ बस रोणे रोणे पड़ रहे हैं, कदे लाइट चली गई, कदे पंखा खराब हो गया, कदे फ्रिज खराब हो गया। कल भी बर्फ पड़ोसियां के तै मांग के ल्याई थी जद ठंडा पाणी पिया है। के बात होगी, हम भी तो रहण लाग रहे हैं इसे घर में। तो थमनै आदत होगी, पर मन्नै इसी आदत कोन्या। म्हारे घर में जरूरत की सारी चीज थी, फ्रिज भी था, इन्वर्टर भी था, पंखे कूलर भी थे, लाइट ना गई। थारे तो 12-12 घंटे लाइट जाई रहे, गर्मी में मरे जाऊं। तो आदत तो गेरणी पड़ेगी इब तन्नै, उरे रहणा सै। मन्नै ना बेरा, चाहे किते तै करके ल्या, इन्वर्टर ल्या अर एक एसी लगवा ले। उरे पंखा का ए ब्योंत कोनी, तैं न्यू कह इन्वर्टर अर एसी ल्या। तो किसे पै ले ले रपिये, इब अपणी लुगाई खातर आदमी इतना भी कोनी करे के? तो उल्टे कित्ते दूंगा, भले ले ले किसे पर रपिये। क्यों, काम धंधा कौन करे? अक सारी जिंदगी नुए बैठ के खाओगा? तो काम धंधा तो करेगा, कर्जा तो उतर जाया करे, नुए किस्तां में चीज आ जा है अर किस्त भरे जाओ हर महीने। मैं तो ल्याऊं कोनी स्याणी किमे, जिसा घर बार सै ना, इसमें रहणा है तो रह ले, मेरे बस की कोनी बात। मेरा तो जी घबरावे, मैं फेर अपणे घरां चली जांगी। मेरी भाभी रहण लाग रही, कै साल हो गए। तेरी भाभी तो इसे घर तै पहलां आ रही है अर इसे घर में इब आगी। ठीक सै। थमनै आदत होगी पर मन्नै आदत कोन्या। समझा दिया तेरे तै। अपना कल चाहे किसे पर कर्जा ले, चाहे किस्तां में ल्या, कित्ते तै ल्या। मैं नाट गया जिद एक बार, बार बार कुहाओगी? मैं कोनी ल्या के दूं किम्मे भी। तो मेरे तै बोलण की जरूरत ना है, तो ना ल्या के दे तो पड़्या रह्या कर, मैं तो छात पर सो जांगी। देख इस लुगाई के पैरां नीचे के आ रहा है। सोनू। हाँ भाभी। के बात सै? किम्मे ना। ना, बात तो सै किम्मे न किम्मे, ऊंचे ऊंचे बोल रहे थे थम। मैं के बोल रहा था भाभी, वा ए बोल रही थी। के बात सै? एक बात हो तो बताऊं। अरे थारे ब्याह नै कै दिन होए हैं, इब तो थारी बात चालू होगी। मेरे तो करम फोड़ दिए भाभी। क्यां तै, मन ना मिल रहे के थारे? पसंद ना करती वा तन्नै? पसंद नापसंद का तो बेरा कोनी भाभी, उसकी डिमांड ए पूरी ना होंदी। कि इब तै पहले के डिमांड कर दी उसनै? किमे खाण पीण का मंगवाती होगी, ल्या के दे दे। खाण पीण का कोनी मंगांदी भाभी, न्यू कह मन्नै बाहर घुमा के ल्या। घुमा के ल्या? शिमला मंसूरी। अर इतनी कोनी, न्यू कह म्हारे घर नै तो एसी था, एसी लगवा उरे। कोई बात कोनी, नई नई सै, इब कोन्या ज्ञान इसनै, अर ऊँ भी बाळक सै, अर बाळक तो जिद करे लिया करें, तू भलो चपलो कर राख ले इसनै। मैं नाट गया भाभी, भलो चपलो के, न्यू बोली ब्याज नै रुपये ठा के लगवा दे एसी। तो न्यू ना नाट्या करे एकदम तै, नाटण का भी किमे तरीका होया करे। अर रही घूमण फिरण की बात, कोई बात कोनी, नए नए बाळक सैं, घूम्या फिरया करया ही करें। भाभी किसी बावली बात करे है, ब्याह तो तेरा भी होया था, तू किते घूम के ना आई सै? अर दूसरी बात, अपणा ब्योंत ए कोनी इतना। कोई बात ना है, तू इतनी मत ना सोचै, इब हम बैठे हैं ना, मैं करूंगी तेरे भाई तै बात, घुमा ल्याइए। ठीक सै भाभी, कर लिए बात। हाँ, ठीक सै, चिंता मत ना करे। अर देख, बात करण का तरीका होया करे, सुथरा ढाल बोल्या बतलाया करे। नए घर में है ना, सेटलमेंट होण खातर टाइम लाग्या करे बालक ने। तो मैं सुथरा बोल्या था भाभी, वा छोह में आके बोली मन्ने। कोई बात कोनी, छोह में आके बोली तो तू सुन ले, के छोटे बाप का हो सै। के सुन ले, लुगाइयां ही सुननी पड़ेंगी। आज लग तो हमने मेरे तै किम्मे कोनी कही। कोई बात कोनी, हमने तो ना कही, वा तो लुगाई सै, उसकी तो सुननी ही पड़ेगी। ठीक सै भाभी। चल ठीक सै, तो मैं करूंगी तेरे भाई तै बात। बात सुन ले, चालना पड़ेगा बात मोड़न ने। के कहण लग रही है? ठीक कहण लाग रही हूँ। क्यों? के जा उनके, हैं? अब मेरे साले 50 भांति आए, क्यों? के काम था उरे इतना का? फालतू ना बोले, ठीक सै। तेरी बाण के तो हाथ टूट गए थे लाडू देते देते, अर कितने लोटे में 151 घाल के गए सै। ओहो, देख ले, आ ली ना रांड, तेरे मुंह तै सच्चाई। ना बताइए, के सच्चाई? देख ले, भांति आए 50, रुपये घाले 5100। मेरी तो घेटी है ना टूट गई थी, ठीक सै, और जितनी भी लुगाई आ रही थी ना भात पे, सारियां तई 100-100 रुपये दे के गई। तेरी घेटी तो पहले टूटी पड़ी थी, लेकिन म्हारी घेटी कटवा दी पंचायत में। देख के बोलण लाग रहा, पंचायत में क्यों कटवा दी? 1.5 लाख रुपये घाल के गए सै थाली में, सारे वाह वाह बोलते गए सै। 5100 घाले, कौन तलाकी के है? 1.5 लाख है। फालतू ना बोल ले, ठीक सै। कदे नाम सुण्या है? नाम मैंने तो कोनी सुण्या। न्यूए ओड़ जोड़ होगी मैं तो। के है उनका खाण नाण ने? ना किम्मे कोनी, बेरा सै, छोरे लिए ब्याह, इब के जरूरत सै? अरे तेरा धक्का दिया मारे, उसे दिन तो उज्जड़ डेरा हो रहा उनका। फालतू ना बोल, एक तो ठीक सै, जबान संभाल के बोल। आया जबान नहीं संभाल के बोल रहा हूँ। ना किसका होया करे उज्जड़ बेड़ा? के है उनके? वो छोटनिया तेरा भाई, मेरे साले ने उड़े रैली कढ़वा दी, थापा लगवाऊंगा, थापा लगवाऊंगा। मैं साले का थापा नहीं, थप्पड़ पिवाऊं और उठे। तो एक बात बता दे, थापा आले न्यारे लेके जा रहा था के? थापा तो लगवावेगा। साबत गाम का कोन लाग्या करे, तेरे बडले भाई का लाग गया था। फिर बडले का लगवाना जरूरी था, छोटने का लगवा दे रे, वो भी राजी हो जा रे ले। और रस्म बडले की हो है, छोटने का तो कोई जरूरी है कोनी होंदा। ठीक सै, तो तेरे रगड़ का आया करे। न्यू बता दे, भात मोड़न जाना है कि नहीं जाना? मैं तो जांदा कोनी, और तेरा जी करदा हो तो जा। अच्छा, न्योंदण खातर तो तन्ने बांध के एक हाथ का तुर्रा जी चाल पड़ा, चाल आज मैं भात न्योंदण जाऊं सूं। उस दिन मेरे आंट थी और आज तेरे आंट सै, जा, जांदी हो तो, मैं कोन जांदा। जाके आऊंगी मैं तो, मेरे के धरती में ठीक रहे, सारे तो भाभी आई सूट लेके जाऊंगी। अच्छा ठीक सै, ना मानदी ना तो छोरा ने अर बहू ने ले जा। बस ले, खुद नाट गया, बहू बेटियां ने ले जा, ले जाऊंगी, मेरा जी करेगा उसने। थम नाट गए ना, हो ल्यो राजी। किसे ना, किसे का के मतलब होया? खर्चा पानी दे दिए, चली जाऊंगी वहां पे। हाँ, तो ले जाइए खर्चा पानी। कित्ते? कह दे छोरा ने और बहू ने, तैयार हो लेंगे। तो छोरा बहू के करेंगे उड़े? भात ए तो मोड़ के आणा उड़े, बरात थोड़ी लेके जानी है। अरे वो उनकी रस्म भी हो जाएगी, वो बहू दिखावन का सूण होया करे। आप देख लेंगे, उरे आ जाएगी मेरी भाभी। तो एकली जागी? हाँ, एकली जाऊँ। ले। क्या के लाग रही है? क्या के लाग रही हूँ? या दरी बनवाई है, बिछा के देखी है, मका सही बनी है कि ना? या तो पाल्यां की है। देख, इसके 500 रुपये ले लिए लीलू की बुना बनाई के। अरे तो ठीक सै, बढ़िया है, अच्छा को बटे आ जा तो अपन बिछा दे। वा ताई न्यू बोली, अक 600 रुपया में तो जोड़ा आ जाता और बढ़िया लागे, या तो फिर भी कातरा की ये है। तू मेरी सुनो, हाथ की बनावड़ी सब तै बढ़िया रहे। चादर बिछाऊंगी इस पर, न्यू बता तू कित जा रहा? मैं तो खेत कानी गया था, इतने फराम से हो रहे सा मामा खेत कानी हांडा, फिर दो भाइयां तै बतलाए। तू तो तड़के लेकड़ ले फरी हो कन। मैं आड़े एकली रह जाऊं, लखा जाऊं, कोड बर आवे, कोड बर आवे, किसे का जाके बैठ जाऊं, तो मन्ने सुनाण लाग जाए, तू घरां नहीं पाई। वो बूढ़े थे, बोले, "ताश खेल ले।" ना भाई, मैं ताश तो उसके में कोनी खेला, मैं तो आएगा अपना। न्यू तो मन्ने भी तेरी भाभी कहती, "चाल ओम शांति में।" मखा, "बेबे, तेरा देवर ना आया है, रोटी खाओगा आके ना।" मैं फेर छो में आओगा, न्यू कहा घरां ही नहीं पांदी। तो कहती तो एक बार जा आंदी, पाछे खा ले रोटी तो। खार पूछे थे वहाँ कुरड़ी का, न्यू कहते, "बेचो हो के?" नहीं स्याणी, किसी बात करे है, अपने खेत में गेरांगे, वा दूब दाब सै वा भी खत्म हो जाएगी खाते। मन्ने कौन सा बेच दिया, मन्ने न्यू ए कही थी, मैं तेरे देवर तै बूझ के बता दूंगी। वा तो ठीक सै बताइए, और दो चार कुरड़ी और किसे की लेके ना, और वा भी गेरांगे। कुरड़ी तो ऊपरले पाना में नहीं रहे हैं, उनका बोवड़िया का का करें, उनका पड़ी है घणी, और कति सही गोबर है, न्यू कोन्या घणे दिन का है, पुराना हो रहा, बढ़िया खार सै पाओगा, चलो ठीक तो दे देंगे वहाँ। घणी बढ़िया, पूछ लियो पर जो कौन सी मिला तक मैं जाके आऊँ। ना, मैं न्यू रोज जाऊँ बिटोड़िया कानी, मैं बूझ आऊंगी, गेरना है तो। ठीक सै, चंद्रपाल के बेरा आया था। के बात है? न्यू कह था वो छोरा छारा ने देखण आ रहे थे, तो एक भाई यो। फिर चल्या जाइए तो अच्छी बात सै, खुशखबरी है। म्हारा तो राम नो है बात सै, एक बेटी थी, वा ब्याह थ्या कई से हो गए, जणु बिना औलाद के हैं। जे छोरा अर छोरी में के फर्क हो? बावली बात क्यां तर करया करे तू? फर्क तो छोरा तो घाट सै के। घाट न्यू हो है, बेटा होंदा, ब्याह करके ल्यावै बहू नै, पोता पोती होवै, आगे बंस बेल चालै है। बेटी जिबे तो कहवै हैं, पैदा होंदे अक बिराणा धन है, इब जा री है, बैठे हैं दोनों एकले। भाई, या तो सही है। ज्यां तो रोवां छोरा नै अक भी छोरा तो एक जरूरी होवै, चाहिए। तो ऊपरले की देन सै, आदमी के हाथ में है। हाथ में होंदी तो वही बात सै, अक छोरी भी एक होगी थी, अर जाकत हो जांदा एक आधा, न्यू का करां। इसे स्यां के दे राम छोरे भी, जिसका रहण नै घर भी कोन्या, अर जिसका सब कुछ सै, किते न किते तो घाटा जरूर राख दे, क्या न क्या में ऊपरला भी। परमात्मा जो गेल के लिखे हों सैं ये, अक बालक कती भी कोनी हो, अपणा लड़की तो होगी, ये तो शुक्र मनाओ। हाँ, अर वा बबली बहू न्यू कहती, अक ताई तड़कै म्हारी प्योद पड़ा देगी के? माँ बेबे चाल पड़ूंगी और सारा दिन घर आए ना बैठी हूँ मैं। क्यों दुखी हो? वा न्यू कहती, मैं थारा जोटा मरवा दूंगी। चलो ठीक सै, ले, सब दिन काम ना करिए। आ गए थम? हाँ, आ गया ना। मैं क्या करो थे? क्या मैं ना थारी बाट देखण लाग री थी मैं तै। वो न्यू कहूँ थी। हाँ। सोनू अर ना घूम आवां किते। सोनू और घूमण की कहें के? वा बहू थोड़ा लारसा सा कर रही है, तो फिर सोनू तो नाट गया उसती। हैं, सोनू क्यां नाट गया? पागल हो रहा है वो तो। आपां तो कदे घूमण कोन पाए, या तो उम्र है घूमण की, जाणा चाहिए उसने। मैं कह दूंगा। या ही उम्मीद थी मन्नै थारे तै, पर मैं न्यू कहूँ थी, कहे तक के काम चलै है, रुपये की जरूरत पड़ेगी और वे आपने ही करने पड़ेंगे। क्यां तै चिंता कर रही है तू? पीसां जुगाड़ मैं कर दूंगा किते तै न किते तै। हाँ, मैं भी न्यू ए चाहूँ थी। इब न्यू है, नए नए बालक हैं। इब मैं तो समझदार हूँ, मैं तो समझ जाऊँ सारी बातां नै। उसकै तो एकदम समझ में आवै कोन्या। तै ज्यां ती मन्नै उसतै न्यू ए कही थी सोनू तै, मखा घणा उल्टा सीधा ना बोलिए, और मैं कह दूँगी तेरे भाई नै, वो कर देगा जुगाड़। कोई आट कोनी, कह दिए उसने, हो जाएगा पीसां जुगाड़। ठीक सै, घर कानी देख लिया करो, कोए घणा बड़ लिया करो, ब्याह राखे हो ताम भी। अरे ब्याह तो राखे, ये लाइव वाले इतने काम हो जाए, वॉलीबॉल वाले मैच कोन छोड़े जांदे ये मेरे। काम तो ले स्याणा होए जा है, पर तम नहा लो तो इतने ले मैं रोटी खा हाँ, बस और की घाल दी, बस नींद आऊँ, सोऊंगा मैं। हाँ, ठीक है, नहा लो थम। के बात? इन डालियां नै देखण लाग रहा, नू देखे के मजबूत है अक हल्की है। के मतलब है तेरा? तो फांसी खाण की सोच रहा है? शुभ शुभ बोल, छांगूंगा इननै। छांगेगा। और तो किमे काम है कोन्या, बस कदे पेड़ नै देख लेगा, कदे बर्तन भांड्यां नै देख लेगा, ये लुगाई आले काम करेगा। तो और किसकै बड़ूं, जाके न्यू बता दे ना, काम मिला है तो जाऊंगा। काम करण आले माणस नै ना काम की कमी ना होती, ठीक, बतेरा काम है धरती पे, अब तेरे नाम के काम खत्म हो गए। मजदूरी करदा हांडूं। क्यों? मजदूरी कोनी करै आदमी? फिर पढ़्या क्यां खातर था मैं? अक टाटा बिरला क्यों ला दे तू? घर में बेशक खाण नै दाणे नी हो, पर मजदूरी ना होवे। एक तो आराम तै बोल, घर में और भी सैं। फिर? टड्डण लाग रही नू। और है तो मन्नै क्यों रहा था डर लागे? ना, अरे इन बातां नै छोड़, घुमाण तो तू किते लेके ही जा, बेरा मन्नै। मेरी गुट्ठी बनवा दे दो सोने की। तेरा दिमाग ठीक सै के? रोज नए नए शौक ल्यावै है, कदे किमे, कदे किमे। तो नए नए शौक ल्याऊं तो पूरे कर दिए तन्नै? तन्नै बेरा म्हारा कोनी ब्योंत, नाटग्या था ना मैं शुरू वाले दिन ही। फेर वाए बात। थारा ब्योंत तो रोड पे कटोरा लेके बैठण का है, बैठ जाओ फेर। तेरे बरगी आगी, बैठणा ही पड़ेगा इब। बैठ जा फेर, मन्नै ना बेरा, मेरे तो पूरे पाड़ने पड़ेंगे। तो मन्नै ना कहा कर, मेरे पे कोन पूरे पटैं। तो किसनै कहूं? पड़ोसियां नै जाके कह दूं, काम धंधा तो थारा करूं और थमनै काम की भी ना कहूं। अरे काम की कौन नाटै है? तै तो नई नई बात काढ के ल्यावै है, आज गुट्ठी बनवा दे, आज घुमा ल्या। शौक तो मेरे पूरे करने ही पड़ेंगे, मन्नै कोई मतलब कोनी इस बात तै, अक तेरा ब्योंत है अक ना है, जरूरी था फिर ब्याह करना? ये तो नू क्यां तै टांडण लाग रही घर की, सारा गाम खड़्या सुणन लाग रहा सै। सुणे जागा फेर, गाम आल्यां नै नी बेरा थारे लखणां का। तो हमने के कर दिया? के कर दी? सुत्ते नै तन्नै ठांदे कोनी। और देखिए, चढ़ जाएंगे मकोड़े। किते कोन गोली लागे माँ इसकै। जरूरी था तेरे छोरे का परथा करना? हाय, कौन माँ बाप ना सोचे बेबे, अक अपणे बालक नै टेम सिर ना ब्याहूं। तो माँ बाप नू भी सोच्या करें, अक छोरे कै बहू आओगी तो बहू नै सारी चीजां की जरूरत होंगी। बेटी, लागे तो छोरा ए का काम, अर यो ए कमा के ल्यावेगा। न्यू तो सै कोनी भाई, और कोई पेट गेर के जागा और रुपया का। यो ना कमावे, इके कुछ तो निन्ना हो ले, मकोड़े चाल रहे इस पे। इसके लखण लाग गए, तन्नै क्यों सारी जिंदगी कमा देगा? भाई, टोह ले किमे काम, ना टिकण दे तन्नै या घर नै। ए माँ, काम तो टोह लूंगा। ले बोल, उल्टा चोर कोतवाल नै डांटे, मैं ना डटण दूं घर में। शर्म कर ले माँ थोड़ी बहुत, तन्नै तो छोरे तै या शिक्षा देणी चाहिए, ब्याह हो गया तेरा, जाके किमे काम धंधा कर ले। बेटी, या ए बात कहण लाग रही, तेरे सुणन में कमी सै। फिर मैं ना टिकण दूं। कौन सी इसी लुगाई है जिन आदमी घर में बैठा सुहावैगा? ए, बहू तो बड्डी भी आ रही है, वा तो ना बोले बेबे इतनी। बड्डी है। के? बड्डी ए सूधी है थारे, पर मैं सूधी कोन्या। मन्ने तो अपने शौक पूरे करने हैं, चाहे क्यूकरे करने पड़ो। वो तो हमने दिखणे लाग रहे तेरे चलत्तर। ठीक सै, अगला चाहे ना अपनी देही कटवा के ल्याओ, फेर तन्ने रुपया होणा चाहिए। कटवा ले बेशक, मन्ने मतलब कोनी, अर मन्ने गूठी चाहिए। जो कल ल्याके दे देगा तो ठीक है ना, चली जांगी अपने घरां। गूठी बिना के गूंद पसीजे सै, गूठी चाहिए। माए, मेरा पंडा छुटवा दे ने। भाई, मैं के पंडा छुटवा दूं? बहू कोनी, थानेदारनी आगी तेरे। फिर पहले कोनी दिखे थी तमने? पहले तो इसका मुंह में भी बोल कोन था, अर देख ले क्यूकर चली गई पटक पटक। कित तै गूठी ल्या दूं मैं? भाई सोनू, मेरे धोरे भी तेरी दादी का एक दिया छल्ला पड़्या सै, उसमें भी तो दो गूठी ना बणे, एक ए बणेगी अर वा भी हळवी बणेगी। पड़ी रहण दे माँ, किम्मे कोनी बणवाणा, भोकी जाएगी या। भाई, या उल्टी सीधी ना सोच ज्या, न्यू क्यूकर पड़ी रहेगी? तो माँ आज गूठी बणवा देंगे ना, तड़कै और डिमांड करेगी या तो। 1 मिनट में वो कहा करे, हथकड़ी आले उरे सैं, दूर ना सै चौकी। हथकड़ी तो मेरे पहरा दी माँ तमने, नाट्या करदा मैं, मन्ने कोनी ब्याह करवाणा, कोनी करवाणा, फिर ना। अच्छा, इसे बात की खातर नाट्या करदा? तो भाई फिर तेरा बाप भी नाट जाए, अक मैं कोनी ब्याह करवाती दादे ने। माँ वो टेम और था, मैं देखूं मेरे यार दोस्तां ने तीसरे दिन तलाक होया रहे है। बस ठीक सै भाई, या सोच बणा के राखी, न्यू नहीं अक माँ ले जाऊंगा मैं किसे का न किसे का, कोई तो लगावेगा। अर घणी रेहड़ी खुल रही सै बेटा। तो शर्म, बोला जिसने करे शर्म उसके फूटे करम। तो 8-10 हजार रुपया की नौकरी मिलेगी माँ, कित तै गूठी पहरा दूंगा मैं? भाई इसका न्यू तो हो जाएगी, घर ना कोनी लाग रहा सै। माँ आज बात करके ना आऊं फैक्ट्री में। कर ले। ना तो नद मौत मारेगी बेटा, मैं तो न्यू राजी होई तेरा बन्नो लिया के। हाँ, के दिक्कत आली बात हो रही है? मन्ने तो थारे बेटे तै या घूमण जाण की कह थी, जब भी कही थी, कर देगा किते तै जुगाड़। सोनू ए नाट गया। ठीक नाट गया बेबे, आज तो इसने घूमण खातर कही सै, ये भी या गूठियां खातर जोर दे रही सै, या तो एक बात छोड़ै सै अर दूसरी पकड़ै सै। कोई बात ना माँ, हल्की फुल्की बनवा दे, किमे इसके मुंह दिखाई में भी आ रही होंगी, वे मैं ला कर बनवा दे। रेखा, तू समझ्या कर, न्यू बेरा सै भाई यो काम ना लाग रह्या, इतना घेटी पैर नहीं धरया करे बाळक का। तो फिर लाग जा माँ, काम क्यां तै ना लागता, काम कर ले किमे। भाभी, एकदम के काम मिल्या करे, कंपनी में बात कर राखी एक दो जगह। कोई बात कोनी माँ, मिल जाएगी इसने भी नौकरी और समझ जाएगी या भी सहज सहज, बाळक बुद्धि सै भाई इसमें। भाई तू चिंता ना कर पैसा की, अपणा साझा किल्लो एक सै, मैं मेरे हक को जो भी आन हो गहना धर दूँ, लेकिन घर बसा ले भाई। भाई गहना कोन चाहिए, तू बेच दे, या लुगाई घर कोन बसावे। भाई एक बार तो देख ले, पाछा अपणा ब्यूत हो जाओ, तू नौकरी लाग जाओ तो उल्टो छुटवा ल्यां गहने तो। जब म्हारे तै किमे दिक्कत है तो वा बात करके देख ले, हम तो न्यारे भी कर देंगे थामने। भाभी, थारे तै कोई दिक्कत कोनी, अगली तो नू कहे, मैं मुंह तै जो चीज काढूं वा आणी चाहिए। या तो कोई बात कोनी होंदी नू कहे है, या बात तो तेरे बाबू ने पहले भी देखणी चाहिए थी, किसे घर में ब्याह हुआ है। न्यू कह सै, मेरे शौक पूरे कर, मन्ने किमे ना सै, चाहे तेरे खाण ने दाणे हो या ना हो। फिर शौक तो वहाँ जायज जायज पूरे होंगे, नाजायज शौक की पूर्ति कड़े तै होगी। बात कोन मानदी इस बात ने। ना मानदी तो मना के देखो माँ, तू बात करके देख ले आराम तै। बात कर ली रेखा, कोनी बात करण आली। और मैं तो न्यू कहूँ भाई, मेरा पंडा छुटवा दे ने। हाँ? न्यू पंडा छुटवाया करेंगे? आड़ै इज्जत का धेला हो जाएगा, बाबू की इज्जत रही गाम में। गाँव है इसका जेवड़ा थोड़ा है बेटा। और माँ आड़ै ले ऐसा खोल के एक दूसरे खुट्टे घाल दिया जाके। तो माँ इसका माँ बाप तै बात कर ले एक बार। हाँ, सही कह माँ, इसके बाबू धोरे फोन कर दे, वो ही समझा देगा। करांगे भाई, तेरे बाबू तै बात करूंगी मैं, कर लेगा चौधरी तै बात। हाँ। बुला लो एक बार उन्हें, के बेरा वो आ जाए तो मौसा मौसी समझा जाए इन्हें। सही कह। के मानना सै या, दिखणे लाग रही, एक बार बोलण सै 20 बार बोल के पैंडा छोड़ै सै, न्यू थोड़ी होया करे, सब ने पैरां तले दे रही सै जमा। मानदे तो किसे ने किमे भी। गुट्ठे मान लुगाई सै, हद कर रही सै जमा। किमे हो तो बेरा नी के करे। कोई बात कोनी माँ, तू कर ले मेरे वास्ते, इसके बाबू तै बात कर ले, और जब बात बन जाए तो ठीक है, इतने ही दिमाग ना गरम ना करे, फिर तेरा बीपी हाई हो जाएगा। हो रहा है बेबे बीपी हाई, शुरू दिन तो कहण लागी थी, ले ले इसने काम तले, ले ले इसने काम तले, छोटी छोटी करके, और जब तने सिर पर बिठा लिया। तो फिर मेरी कड़े सुणे माँ, मैं तो डरदी बोलदी भी कोनी, एक आध बात कह भी दूँ तो मेरी और इज्जत तार देगी। इसने तो बाळक सोच के करया था आगा का काम, जानी बाळक सै। मन्ने तो अच्छा ही सोचा था माँ, मन्ने तो कदे दुराणी मानी ही कोनी, मैं तो छोटी भाण मान के चल्या करती, पर अगली तो ना मानती परिवार। ठीक सै, कर लेगा। बुला लो उन्हें एक बार, मौसा मौसी ने। करांगे भाई, फोन करवावांगे। ठीक। मैं तो डांगरां ने संभाल के आऊँ माँ। डांगरां ने के संभाल के आओगी? ब्याम तळ भैंस है, उसको दो बाल्टी पाणी गेर आई, वो ससकती होगी। ना, ठीक सही। और वो रेत सै ना, आलड़िया तो कढ़े और सुकड़िया गेर आई, और छांला गेर के एक दिन ताता ठोक्या ओड़। ना, ठीक सै कह रहे हो। हाँ। आ जाओ फिर, थम भी चलो मेरी गेल्या। चलो, चल, बुला ले। करवा दें किमे। मैं भी आऊँ भाई। कोई ना, बतला ले। के करोगे थाम ओड़े? दोयां का काम सै, वो घाल के ठुआ देगा या गेर देगी। वो नलकी पकड़ लेगा या रगड़ देगी भैंस नै। हले बन गया काम टप दे से। जी तो भाई लागे कोनी, लगाणा पड़ेगा। देख ले धंधा किमे। धर दिए। आड़ै के टोहवै है? कागज देखो था, किन्नै धर दिए बेरा ना। कौन से कागज, न्यू तो बता। वा फर्द थी। अरे फर्द, नंबरदार कै कोनी धर कै आया, 15 दिन पहले ले गया था, भूल गया? को ध्यान मन्नै, मैं तो माले उरै धर राखी होगी। याद कर, मन्नै तेरे हाथ में दी थी, अक बोला नंबरदार कै मैं कुछ दिखा के आऊँ हूँ, वो प्लॉट आली है तो। हाँ। ले गया था। कोर्ट में जाणा था, फिर मैं जांदा ले जा। वो नंबरदार धोरै धरी है, फोन करके पूछ ले, उसका नंबर हो तो उसका। चीज नै धरै कित है, इब तो इतनी उम्र भी कोनी हुई, इब तो पहले भूलण लग गया। को ध्यान में रही ना। तेरे ध्यान में कोना रहवै इसी चीज, ध्यान तो तेरा 24 घंटे बाहर रह है, ताशां पे, पंचायतां में। स्याणी, मर्द आदमी नै सारे काम करणे पड़ै सैं। जिब थारै सारे काम की इतनी दाब है, तो न्यू कर, घोड़ी लिया, तेरे पै पैदल पैदल तो हांड्या नी जांदा, मोटरसाइकिल तो हमनै आंदी नी चलाणी, घोड़ी पे बैठ के सारे काम करया करिए। या बात सही कही स्याणी तन्नै, पहले बूढ़े थे ना, पांच पांच घोड़ी राख्या करते। गलत तो मैं कदे कहा ए कोनी करती। टाइम हो ना तो मेरे आधार कार्ड के नंबर कोन्या दिखते। मैं भी गई थी उसकै सरपंच कै अपनी पेंशन खातर, तो हूँ तो मैं हो रही हूँ, उम्र तो मेरी हो रही है, तो न्यू बोला इसमें दिखता कोन्या, यू समरवा लो, दूसरा कढ़वा लो आधार कार्ड। इब तो सामान की के जरूरत है, आगे तो आ जा हैं कागज, अक उम्र हो रही ना, उससे क्या आ जाएंगे भाई, यो अपणे सारी आईडी दो। फिर आईडी तो देणी पड़ेगी, उसमें नंबर तो ना दिखता, वा ए तो बात कहूँ हूँ, तो कढ़वाणा पड़ेगा आधार कार्ड, मैं एकली कित हांडूंगी धक्के खांदी, बता। सरपंच कड़ै कढ़वावैगा, आप ए नै कढ़वा ल्यावणी पड़ेगी केंद्र में तै। फिर वा ए तो कहूँ हूँ, मन्नै भी लेके चाल पड़िए तेरे गेल्या, तो मैं भी लिकड़ ल्यूंगी, एकली कोनी धक्के खाए जांदे। मेरे गेल क्या करेगी, इब तेरी आंगली ए पकड़न तै रह गए। डट जा माड़ा, 24 साल का ना बणै, 6 साल का फर्क सै तेरा अर मेरा। के हो गया, मेरे चश्मे चढ़ रहे थे, बूढ़ी दिखूं मैं। देख स्याणी, को बतावैगा ना बाहर का, 6 साल की नहीं, 10 साल बड़ी बतावैगा आपनै। ओहो, तेरी माँ कै तेरा जन्मदिन भी याद कोनी पावै, अर मेरी माँ नै तू फोन करके पूछ ले, न्यू कहवैगी, ओ महीना था अर वा तारीख थी, ओ दिन था, सारी बता देगी। बेशक मैं बूढ़ी लागूं चश्मा करके नै, पूरा 6 साल का फर्क सै। मेरी माँ नै पूछोगे ना तो भी वा ए बात बतावैगी कि तू बड्डी सै, अर आप आली माँ तो कहेगी म्हारे तै घणी छोटी सै। हाँ, फिर तेरी माँ नी तेरी मेर लेवैगी, अक मेरा छोरा तो तेरे तै छोटा। हाँ, तो वा ए बात आगी ना उड़ै। इब न्यू करिए, तो बड़ा छोटा वाली तो बात हो ली, अपणा फोन करके चाहे जाके नहीं को फरद आली वो ल्या बेरा। फोन फान तै ये काम कोनी बण्या करै सै। तो ठा ए ल्याइए फिर। धोरै जाणा ए पड़ेगा। बेरा ना चीजां धर के कित भूल जा है, फिर घर में हांडैगा न्यू हाथ मारदा, हैं? अर न्यू बता, मैं इतनी बड़ी, मैं भूलण लागी तो फिर के करेगा? साबत नै लाई जागा, किमे राबड़ी रूबड़ी बणा राखी हो ना, वा ल्या दे, पी जांगा। राबड़ी तो मन्नै घोल के धर राखी है फ्रिज में, ले फिर रोटी भी सेक दूं, दो रोटी खा जाइए गेल्या ए। देख ले, को बासी धरी हो तो मैं तो वो खा जांगा। इब कुइयां घाल लागी, घणी बार लाई जाएगी। चून भे के धर राख्या, बासी के म्हारै पाछै बाळक सैं खाण आळे, मैं तो इतनी पोऊं अक जितनी खा जा। रहणा ए कोनी भी इस घर में। बात नहीं करया कर स्याणी। छोड़ मेरा बैग। जब तेरे तै कह दी ना, जब तेरा मेरे शौक पूरे करण का ब्योंत हो जा ना, जब बता दिए, फिर आ जाऊंगी। मैं हाथ जोड़ूं तेरे आगै, ना बेइज्जती करै म्हारी। दोपहर का मैं जांदी अच्छी लागेगी? ये हाथ जोड़ जोड़ के जे किते काम धंधा मांग ले ना, तो काम मिल जा तन्नै। तो लाग जाऊंगा, इब काम है, कह तो दी। मन्नै कोई मतलब कोनी, जे तेरा ब्योंत मेरे शौक पूरे करण का नहीं है ना, तो मन्नै नहीं रहणा इस घर में। मैं तेरे पैर पकड़ूं। मेरे पैरों कै हाथ मत लगावै, परे नै हो ले। तेरे जिसा आदमी है ना, जिनकी किस्मत कती फूट रही हो, उननै मिल्या करै। अर मेरे फूट रहे थे वे करम, जो तेरे जिसा आदमी पल्ले लाग गया। आदमी है तू कोई, जो अपनी लुगाई के शौक भी पूरे नहीं कर सकता? मैं तेरे सारे शौक पूरे कर दूंगा। मैं एक बार सरकारी नौकरी की बाट देख रहा हूँ। ओहो हो, जणु तो सरकारी नौकरी तेरे खातर धरी है बाहर। मैं तो इब एक तलाक तेरा रहूं ए कोनी, अर तलाक का केस करूंगी, अर इसे इसे केस लगाऊंगी, फिर देखूंगी कितने नोट आवैंगे थारे धोरै। केस आली कौन सी बात आगी इसमें, छोटी बात खातर तू? आ क्यों ना गई? छोटी बात थारे खातर होगी, मेरे खातर कोनी। मारपीट का, दहेज का, सब क्यां का केस लाऊंगी अर छुटा लेगी फिर तेरी माँ रांड तन्नै। झूठ कां तै बोल रही है? छोड़ मेरा। मारी कद हमने थारै? वो तो बेरा लाग जागा, कोर्ट में बताइए कद मारे थे। बेटी, तन्नै न्यू नहीं आणा चाहिए था, फोन करके म्हारै तै बता देती। माँ, थारे धोरै फोन करती, इतने तो घेटी में गूठा दे दे। अर थम न्यूए चाहो कि मैं मर जाऊं। किसी बात का है बेटी, हैं? क्यों मर जाए, फालतू हो रही है। अरे हमनै और दीखै भी के है तेरे बिना? फालतू ए हो रही हूँ मैं तै, जदे तो धक्के दे दिए। इसा तै वो आदमी सारे हाण न्यू करे जागा, इब अपणे घर तै न्यू ल्या, इब अपणे घर तै न्यू ल्या। जब उन्नै अच्छी ढाळ बेरा अपणे घर क्यां का किसा ब्योंत है। देख लिया स्याणा। अरे तो उनका किसा ब्योंत सै? जिब तो वे न्यू कहते, अक हमने छोरी चाहिए, हमने कुछ नहीं चाहिए, अर हमने फेर भी अपनी औकात तै फालतू दिया। अर इब उन्हें गाड़ी घोड़े चाहिए। अरे कमा के ले ल्यो, चाहे जहाजां में चालो, हमने के मतलब है? इब उनका ब्योंत कोनी जदे तो मांगे हैं। इसे घर में ब्याह दी, कति गरीब घर में, जिनके खाण ने दाणे ना पावे, मांगेंगे अगले तो, कमाणा तो बस की है कोनी। बेटी, बिना मांगे तो हम कुछ दे दें अपनी औलाद ने, पर मांगे पाछा तो हम कुछ भी नहीं दें। वो तो मांगते हो रहे हैं नंगड़, हैं? आज एक चीज दे दी, तड़के दो की डिमांड करेंगे, कित तै ल्यावांगे हम इतने? अर काल इसे भूंडे मारे मेरे, न्यू बोला, लिकड़ जा आड़े तै, हमने ना बेरा, अपने घर तै 2 लाख रुपये लेके आ। अच्छा। देख लिया स्याणा, हैं? आदमियां की या गारंटी रह रही है, हैं? वो बिचौला न्यू कह था ना, अक इतने सीळे माणस हैं और वह कुछ नहीं लेंदे हैं। मेरी सुण, कोई बिचौला की जरूरत ना, चल उड़ै चलांगे आपां। चलना पड़ेगा, न्यू कुकर हाथ ला दिया। मेरी बेटी में कोई कमी थोड़ी है, अक गलती कर राखी है इसने। रहण दो थम, 2 लाख रुपए मांगे अगले, कित तै ल्या के देवांगे हम? तो हम जाके पूछांगे, क्यां के मांगे है। कमा ल्यो थम, कमाण की हिम्मत होणी चाहिए, हैं? ऊं तो घरां पड़े रहें और उनके सपने इतने बड़े बड़े, अक हम न्यू खा ल्यां, न्यू पहर ल्यां, न्यू चालां। ठीक है माँ, जब थमने मेरे में कमी लागे तो जा आओ। जाणा पड़ेगा स्याणा। या कौन सी बात सै, तेरे में के कमी वाली कौन सी बात सै यार? तेरे में कमी होंदी ना तो हम तन्ने पुचकार के बिठा ल्यां न्यूए, हैं? अक अगले का फोन आवैगा, तेरे में कमी कोन्या अर ना मानते जिबे तो जा बेटी, आऊं मैं। जा आओ माँ, थम और तसल्ली कर आओ, के चाहवें वे। छाती के जोड़ खोल दूंगी उनके, मार के ना खाड़। अक वे बात सै थारी, जिब रिश्ता हो था क्यूकर जीभ काढ रहे थे एक हाथ की। अर आज उन्हें धन चाहिए। स्याणा चाल। चल। तू बेटी इतना अपणा रोटी पाणी खा लिए, कदे रोंदी रहो सारा दिन न्यूए। आंख्यां में शर्म होणी चाहिए। कदे तो थम कहो इन्वर्टर लुआ दे, कदे कहो गाड़ी ल्या दे, ईब थम 2 लाख रुपये मांगो। थारा ब्योंत तो कोन्या रिक्शा खरीदण का भी, अर चालो थम हवाई जहाजां में, शर्म नहीं आंदी थमने? किसी बात करण लाग रही है चौधरी, इतने तो हम बोले ही कोनी। बिना बोले। किसके हेलीकॉप्टर है? अच्छा, छोरी की देह तोड़ गेरी वा न्यारी, हाँ? देह तोड़ दी। अरे, किमे शर्म आई तमने? तुर्रा बांध के बैठ गया तू, हाँ? हाँ, हमने देह तोड़ दी। अच्छा। अरे, पांच आंगली ना लगाई, देह तोड़ देने तो इतनी बोल दी। अच्छा, ये थमने गाड़ी चाहिए सै? गाड़ी और हम, रे पहले मुंह फूंक दो और हमारा। किसने कही मौसा थारे ताईं गाड़ी चाहिए सै, के मांगां हम, किसने सिखा दिए? सिखा दिए, हम देखण लाग रहे उस दिन के, हैं? थम तो न्यू कहा करते, हम तो मुंह के दांत गिनेंगे, थमने के दांत गिने, थम तो मार बिना बातें ना करते। मेरी बेटी का कोई कसूर कर रखा है? मुंह के दांत गिने हैं, जिद्दे वा आड़ै बैठ गई। हाँ। तो उतरनी हो रही मुश्किल है। चौधरण घणी ना बोले, उस दिन इतनी जीभ काढ रखी थी बाहर, म्हारा छोरा कोन्या ब्याह जा। एक तो गलती कर रहे और ऊपर तै कुत्ते की ढाल सारे चिपटण लाग रहे म्हारे। जिब तेरी घर में चलती है कोन्या, तो ये तुर्रा क्यां तै बांध दिया, धर दे तार के इसने। तरवा दिया जी, यो तो थारी बेटी ने तरवा दिया। म्हारी ने क्यों तरवा दिया? तेरी लुगाई ने तरवा दिया, तेरी औलाद ने तार दिया, तेरे भी करतब इसे हैं। चौधरण, बेटी की साझेदारी ना ले। क्यों? कम से कम उससे पूछ तो ले, बात के है। पूछ के आए हम, पहले ना आए, म्हारा सिर फिरे है। खाण ना ना सै, घणे नंगड़ ना बणो थम। नंगड़ तो सही है। अरे उस दिन म्हारा मुंह फूंक दिया और दे दिया किमे। चौधरी साहब, हमने कोई डिमांड कोनी करी, थारी बेटी सरासर गलत बोलण लाग रही है। दूसरे के ऊपर घर बांध रहे हो के थम? हैं? अक राशन पाणी भी हमें गेरांगे थारे घर का? म्हारी औकात तै घणा दिया था हमने, आई समझ में? बहू तो बड्डी ब्याह री है। हाँ, या भी इसे नंगड़ां की होगी। ए माँ, ठीक सै, आपकी छोरी राख लेंगे, कोई बात नहीं। के देश पाणी का भर रहा है? राख लेंगे, चाहे राखां चाहे ब्याहवां, तन्ने के मतलब है उस चीज तै? जिब तेरे पे एक टूक नहीं दिए जांदे मेरी बेटी तै, हैं? लत्ते कपड़े तो मेरे दिए पहरो सारा कुणबा थम। ना, थमने कितना क दिया थारी भाण बेटियां के? दिया सै के किमे? अरे हमने बेरा है। इनकी बेबे म्हारे गाम में ब्याह ना राखी है, हैं? बात भी न्यू कहती, धोरै तै रुपये दे के भरवाऊं सूं। ये न्यू सोचें हैं अक इसे नंगड़ अगले होंगे। म्हारे पै थारी डिमांड पूरी कोनी होवे। जब मेरी बेटी ना राखी जांदी ना, तो कोई बात ना, मैं राखूंगी, मन्ने जाम राखी है, कोई जरूरत नहीं। चल, चल ना। गुदड़ी राखण की तो जिब होगी ना जी, थारे पर केस लागेंगे। इसे इसे केस करवा दूंगी, मन्ने भी बिरागण नहीं चूंग राखी, समझ गए? ले लो। चाह पाणी प्या दी तन्ने, इसते बोल और के प्या होगा? थारे घर का तो पाणी भी ना पीणा हमने। किमे तो शर्म कर ले, किमे शर्म हो जित करन ये। बना पंचायती। ले रहा है, सब के मैं छोड़ आई तेरे खातर। के करूं, तन्ने तो बेरा है किसा नंगड़ था। तू मेरे तै जब भी न्यू कहा करता ना, इसतै रपिये मांग ले, कद्दे ना रपिये दिए, ना किमे काम धंधा करे था। इससे तो अच्छा मैं उन्हें छोड़ दे आई तो सही है। अच्छा, मानेंगे क्यों ना माँ बाबू? मान गए। मन्ने इसी पट्टी पढ़ाई उन तै आते, मन्ने तो खूब रो रो के ड्रामे करे। अक मन्ने टॉर्चर करे हैं, मारे पीटे हैं, दहेज मांगे हैं। मन्ने तो कह दी साफ साफ, मैं ना जाऊं। अरे ना, मेरे माँ बाप बूढ़े जा रहे हैं, उनने सुनाण खातर। ऊँ भी वे तो चुसके नी, उन तै तो मैं ना इसी गोली दे के आ रही हूँ, इतनी धमकी दे के आई हूँ, अक इसे इसे केस लवाऊंगी थार पे, सारी जिंदगी भी पीछा नी छूटेगा। और के, उनके तो ना दीदे के लिकड़े के लिकड़े रह जाएंगे, ठीक है? तू भड़क ना ले। अर मैं तो न्यू सोचूं हूँ, इब आपां भाज के ब्याह कर लेवां। उन तो भाज ले, बाट क्यां की देखे है? ठा ले अपना बैग और चलती के तेरे पां नजर आने चाहिए, हरामजादी तू। म्हारी औलाद ए कोन तू। बाबू, के कह दिया इब उन्ने इसा थारे तै? हमने तेरी सारी बात सुन ली। इतना शरीफ कुणबा मिल रहा था, तू रहने जोगी कोन्या, हैं? माँ, के समझ रही थी तू? खुद की छोरी पे भरोसा कोन थाने? नहीं रहा। भरोसा तो यो सुन लिया जी, तो भरोसा कड़ै रहेगा आदमी का? ये तो देख, अरे तने म्हारी नाक कटवानी थी, तो यो काम क्यों करे थी? ए निरभाग, बीरबानी पे के सिर पे दो घरां की जिम्मेवारी हो, पीर आळ्यां की, ससुराल आळ्यां की, तन्ने किसे की भी कोनी राखी। डूब के क्यों ना मरगी तू? पैदा होंदी मर जाती। ले, अर अड़े तै बाहर हो ले। बाबू। कितै कुआ झेरा में, कितै मिला न उड़ै पड़ जाइए। ले कर दिए ना तो बात करे थी ना, उसके साथ। ना तो हम तेरे माँ बाबू, और ना आज तक तू औलाद, हमने सोच लिया म्हारा होई ए कोनी औलाद, हम बे औलादे हाँ। मैं कित जाऊंगी माँ? जिसके गेल्या बात करे, जिसके गेल्या इतना बढ़िया कुणबा ने छोड़ के आ गई तू, मेरे जमाई के मुंह में बोल कोने खप्पर भरनी। हैं? हम इतनी आड़ी सारी सुना के फिर भी कुछ नहीं बोले, हमने के बेरा। कुआ झेरा कितै मिलेगा कि नहीं, उसमें पड़ जाइए। चली जा मेरी आंख्यां के तै, इससे पहले कुछ आनी होनी हो जा। शकल मत दिखा दिए, बेशक कुआ झेरा खो दिए खप्पर भरनी। हमने के बेरा था अक म्हारी औलाद में एक इतना बड़ा खोट सै, अर हम जाके ना कितनी उल्टी सीधी कह आए। तो साहब, के करण लाग रहे हो? और कोई कसर रहगी बेइज्जती करण में? चौधरी साहब। पगड़ी धर दूं थारे पायां में? चौधरी साहब। म्हारे तै मोटी गलती होगी। थारे तै? और मोटी गलती? वो तो म्हारे तै हो रही थी। अर के बात है? और ब्याह में के कोई मारनी मुरनी है? ना चौधरी। तो फिर? थारा जूत अर म्हारा सिर, बेशक जड़ जड़ के कितने मार लो। ना, ना चौधरी, तेरे मुंह तै ये बात अच्छी ना लगती। और कह लियो, हमने सुनने की आदत पड़ेगी। चौधरी, बहुत गलती, मोटी हमने नहीं बेरा था जी, म्हारा सिक्का खोटा लिकड़या होगा। के बात होगी? थारा सिक्का खोटा क्यां तै हो गया? थारी तो बहुत संस्कारी थी, तमने दुखां तै पाल राखी थी, या तो हमने उसके कचौद मार राखे थे। चौधरी, हमें उसका झांसा में आ गए। मन्ने तो आप तै ही कही थी, अक एक बार थारी बेटी तै पूछ लो, हैं? फिर भी थम हमने नीचा दिखाए गए। कोई कोन बोल्या ना, थारी हमने ओटी। मौसी के कहती है, फूल सी बेटी मेरी, फूल सी संस्कारां तै होया करे, या है फूल सी बेटी। बेटा, उसने रो रो के ना म्हारा पेटा भर दिया, हमने के बेरा था अक म्हारा खून खराब है, हैं? हम इतनी अच्छी भूंडी कह गए, और फिर भी थम खड़े खड़े सुण्या गए, बेकसूर थे, ना तो थम हमने जान भी ना देओ है। तो इब के बात होगी ताई, इब न्यू क्यां तै करण लाग रही है? इब तो गई ना आपकी बेटी आपके धोरै। कोई बेटी कोन्या बेटी म्हारै। हम तो बिना औलाद के हो गए। क्यां तै मौसी? बस हमने कह दिया, कोई औलाद कोन्या म्हारै, औलाद होंदी तो दो घरां की इज्जत राखे। हमने के बेरा था अक या माणस काणी तले तले गुल खिला रही है, अर इसे बढ़िया कुणबे के ऊपर लाग रही है लक्षण लाण। ना बेटा, इस घर में उसकी पांजण की कोई जरूरत कोन्या। उसने जाणा था जड़ै चली गई। अरे तो म्हारा बेटा यू है। चौधरी साहब, तमने सारी बात सुनी है, एक बात और सुन लो म्हारी। जो मेरे 5 किल्ले हैं, मेरा प्लॉट, मेरा घर, मैं सारा अपने जमाई के नाम करना चाहूँ हूँ, अपना बेटा बना के ना। ना, ना चौधरी। ना जी, ना। हम नंगड़े थे और नंगड़े रह लेंगे। हमने ना किसी के किल्ले चाहिए, ना घर चाहिए, ना प्लाट चाहिए। चौधरी, मेरा सब कुछ खत्म हो गया। उसका जड़ै ठिकाणा था, वा उड़ै चली गई। कहते हो तो थमने गेला ले जाके उसके पिंड भरवा दूं निर्भाग के। मेरे नाम की मरगी, म्हारा कोई औलाद कोनी। और म्हारा सर जी। माँ, घणे दुख पा रहे हैं। अरे कहो तो चौधरी पाप। ना, ना, ना करो मौसी। किसी कोनी माँ, औलाद के बहकावे में आ रहे थे, इनकी कोई गलती कोनी इस चीज में। जिब जिसकी औलाद काम की ना होया करे ना, इब देखो वो माँ बाप न्यूए रोंदे हांड्या करे। हम कुछ नहीं कर सकते, सोनू जाणे और थम जाणो। सोनू बेटा, तू जमाई सै रहेगा। मैंने को मेरे ननद की छोरी है, सविता तो घणी सुथरी है, उसका ब्याह करवा दूंगी तेरे गेला, पर तू हमने अपने माँ बाबू मान ले। माँ बाबू तो सो ए ताई, किसी बात कहण लाग रही हो? कोई बात कोनी, इसमें ना थारी गलती ना म्हारी गलती। सोनू बेटा, इतने गंदे संस्कार ना दे रखे हमने। कोई बात कोनी, दुखिया है, दुखिया का दुख बटाणा चाहिए।